कांग्रेस के प्रदेश महामंत्री मलकीत सिंह ल मिलिस नवा जवाबदारी। बस्तर के सांसद दीपक बैज के प्रदेश कांग्रेस अध्यक्ष बने के बाद लगातार उनकर समर्थक मन के प्रदेश कांग्रेस कमेटी के बड़े-बड़े पद म पदभार ग्रहण करे सिलसिला शुरू हो गए हे। इही कड़ी में दीपक बैज ह काली अपन समर्थक मलकीत सिंह गेंदू ला महामंत्री पद के जिम्मेदारी से अलग करते हुए संगठन अउ कार्यालय प्रशासन के प्रभारी महामंत्री पद में नियुक्त करे हे। एखर जानकारी कांग्रेस के राष्ट्रीय कार्यालय समेत प्रदेश कांग्रेस कमेटी के जम्मो पदाधिकारी मन ल दे दे गे हे। ए मामला में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के कहना हे कि मलकीत सिंह गेंदू ह पाछू कम से कम 20 से ज्यादा बछर ले प्रदेश कांग्रेस के अलग-अलग जिम्मेदारी संभालत रहिन हे। अब उनला कार्यालय अउ संगठन के जिम्मेदारी इही पाय के दे गे हे, काबर के अवइया चुनाव में प्रत्याशी चयन से लेकर के प्रचार प्रसार अउ जम्मो काम में कार्यालय के भूमिका बहुत महत्वपूर्ण होने वाला हे। उनकर अनुभव ल देखत ये जिम्मेदारी उनला दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।